संतोषी देवे नमः। माँ संतोषी राणी उठ उठ पाहिला रजनी, माँ संतोषी राणी उइलेणी दिन मणि जामिनी शेष हेलाणी, निरजना थाली आणी भकते उभा हेलेणी, सजा त्यागकार नारायणी, सोई छकी जाणी शुणी कन्नाको न शोभे वाणी, आजि तो जन्म नक्षेत्र आसिबे संगम इद्र, सजाइबे तोर मन जाणी, मस्तकरे मथा मणि न सारी देवी बसणी, हस्तरे बाहुटी देवी कंठे चंद्रहार देवी, दिशुथिब चंद्रमा को जिणी, झिन्न बास पिंधाइबी चणा गुड़ खुआइबी, डाकी सुवेदी ब्राह्मण मंत्रकारी उच्चारण, झुलाइबी लगाई झुलणी, शंख घंटा बाजिलाणी भकत मेल हेलेणी, हुड़हुड़ी हरि बोल बाजुअछि खोल ढोल, सिंह द्वारे भीड़ लागिलाणी, माँ संतोषी राणी उठ उठ पाहिला रजनी, माँ संतोषी राणी, माँ संतोषी राणी। ओम संतोषी देवे नमः। ओम सप्तम शुक्रवार व्रत बुद्धिमतीर विलाप ओ अरक्षटारू पत्र प्राप्ति। मन देई शुण भक्ति पवित्र आख्यान, सात शुक्रवार व्रत पड़िला जे दिन, प्रभातरु बुद्धिमती सज्जा त्याग कला, गृहर बासी पाइटी समापन कला, गुरु गृह सफा कला अति जतन रे, टांगिया हस्तरे धरी कानने बाहारी, से दिनर पूजा द्रव्य समस्त किणिला, जतने कानीरे बांधी वनस्थकु गला, कानने देखिला बिलो वृक्ष रहिअछि, सबुज दलरे वृक्ष शोभा पाउअछि, आनंद मने चयन करे बुद्धिमती, सप्तम दिने पूजिब देवी भगवती, संतोषी सुमरी मने काठ से काटिला, काठ गोछा मुंडे रखी बनु बाहरिला, पादरे पाद बजाई चाली न पारई, धीरे पाद पकाइण बाट चालुथाई, दुई दिन अनाहारे तांग बस, नयन निरगड़ाई दुखदा अशेष, धीरे से पाद पकाए चली पारे नहीं, एते बड़ दंड बिहि देइछि किंपाई, बाट चले मने भावे आउ केते दिन, मो भाग्य रहिअछि दुख अपमान, जा माने राणी हंसपुर रे अछंती, बिना दोषे रोष बहि जतना दियंती, अपान डाकी डाकुछि मुझे शांताणी, एकथा कि जानी ना हूँ मागो ठाकुराणी, ना मोर न धरती पोइली डाकती, पोइली कला करम समस्त करांती, स्वामी पासे नथिबारु रांड कहुछंती, शून्य कोल जेणु आंठु कोड़ी डाकुछंती, स्वामी रोजगार धन पाइली जे जेणु, टांगिया देई बनस्ते, स्वामी रोजगार धन न पाइले जेणु, टांगिया देई बनस्ते पठाइले तेणु, घरे न रखिण मेंढा साळे रखाइले, बिटपी नारी बोलिण हुरी पकाइले, केते काल जननी गोए दुख सहिबी, भोकिला पेटरे केते दिन मु रहिबी, नारीर सर्व संपत्ति अटे तार पति, स्वामी अटंती केवल जयार सकती, विनाश्रय लता केबे बढ़ी पारे नहीं, पुरुष विहुने नारी बंचिब वा काहीं, चंद्र को जे सन खोजु थाए कुमुदिनी, संविदा बिना कि बंची रहिछि पद्मिनी, अहिर सर्वगौरव मस्तकर मणि, मणिहरण होइले बंचिब कि फणी, साधव कूलर घर साधव घरर कूल बधु होइथिली, स्वामी विच्छेदर मूली आनी पालटिली, सतकी जननी मोर सुदिन आसिब, अभागिनी तो दयारु स्वामी को देखिब, एही परि भावी गंगा कूलरे मिलिला, काठ गोछा रखिदेई स्नान करिला, स्नान नमते स्नानान्ते गमन कला, देवींक मंदिर दुख जणाए देवींक अभय पयर, जयल संतोषी माता संतोषदायिनी, नाम बही अछ माता पतित पावनी, पतित जनरे तुमे करुछ उद्धार, मो दुख जंत्रणा तिले न कल विचार, तुमे देवी शाकंभरी गणेश दोलणी, सर्वशक्तिमयी मागो संकट हरिणी, संकट नासिनी जेणु गुहारी करुछि, घोर संकट काले तो अष्टा लोडुछि,
ଭକତ ବତ୍ସଳା ବୋଲି ଜଗତେ ବିଦିତ, କେଉଁ ଅପରାଧେ ମାତା କର ପରିତ୍ୟକ୍ତ। କୃପାଶୀଳା ଶୈଳବାଳା ଦେବୀ କାମେଶ୍ୱରୀ, ପାଷାଣ ନ ହୋଇ ଘେନା କର ମୋ ଗୁହାରି। ନୟନୁ ଲୁହ ଗଡ଼ାଇ ଦେବୀ ସନ୍ନିଧାନ, ପାଦେ ପଡ଼ି ଜଣାଉଛି ନିଜ ଦୁଃଖ ମାନ। ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ନିକଟେ ଯାଇ ବୁଦ୍ଧିମତୀ, ସଭକ୍ତି ଭାବେ ମୁନିଙ୍କୁ ଜଣାଏ ପ୍ରଣତି। ବୁଦ୍ଧିମତୀ ପ୍ରକାଶଇ ଶୁଣ ମୁନି ଶ୍ରେଷ୍ଠ, ଯନ୍ତ୍ରଣା ସହି ନ ପାରି ହୋଇଲି ଅତିଷ୍ଠ। ମୁନି କହନ୍ତି ରେ ଝିଅ ନ ହୁଅ ଧୀର, ପୂର୍ଣ୍ଣ କର ବ୍ରତ ତୋର 16 ଶୁକ୍ରବାର। ଫେରି ଆସିବ ସୁଦିନ ଭାଗ୍ୟ ବଦଳିବ, ସ୍ୱାମୀଙ୍କ ସହ ନିଶ୍ଚୟ ମିଳନ ହୋଇବ। ଦୁଃଖ ତୋର ଦୂର ହେବ ସୁଖରେ ରହିବୁ, ସନ୍ତୋଷୀ ମାତା କଲ୍ୟାଣେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ଲଭିବୁ। ରାତ୍ର ଅବସାନ ହେଲେ ଦିବସ ହୁଅଇ, ଅନ୍ଧାର ପରେ ଆଲୋକ ଅବଶ୍ୟ ଆସଇ। ମିଥ୍ୟା ହେବ ନାହିଁ କେବେ ଶୁଣ ଆମ୍ଭବାଣୀ, ବିପଦେ ସହାୟ ହେବେ ତୋତେ ଠାକୁରାଣୀ। ଦେବୀଙ୍କ କଲ୍ୟାଣେ ଦୁଃଖ ହୋଇବ ମୋଚନ, ମନେ ରଖିଥାଅ ଝିଅ ସତ୍ୟ ମୋ ବଚନ। ପ୍ରବୋଧନ ଦେଇ ମୁନି ପୂଜା ଆରମ୍ଭିଲେ, ଦେବୀଙ୍କ ବେନି ଚରଣେ ବିଲ୍ୱ ଦଳ ଦେଲେ। ଉତ୍ତିଷ୍ଟ ପୁରୁଷ ମନ୍ତ୍ରେ ନୈବେଦ୍ୟ କରିଲେ, ଆଳତି ଚାମର ସେବା ଆଦି ଶେଷ କଲେ। କହନ୍ତି ଯାଅରେ ଝିଅ ପ୍ରସାଦ ପାଇବ, ପ୍ରସାଦ ସେବନ କରି ଗୃହେ ବାହୁଡ଼ିବ। ବୁଦ୍ଧିମତୀ କାଠ ଧରି ଗୃହକୁ ଫେରଇ, ଫେରିବା ବାଟେ ସନ୍ତୋଷୀ ନାମ ଜପୁଥାଇ। ବାଣିଆ ଗଡ଼ାରେ କାଠ ଗୋଛାକୁ ରଖିଲା, ଏ ବେଳରେ ଡାକବାଲା ଦାଣ୍ଡରେ ଡାକିଲା। ବୁଦ୍ଧିମତୀ ନାମେ ଏକ ଚିଠି ଆସିଅଛି, ଶୁଣି ବୁଦ୍ଧିମତୀ ଯାଇ ଚିଠିଟି ଆଣିଛି। ଯାମାନଙ୍କର ପିଲା ଚିଠିଟି ଦେଖିଲେ, ଧାଇଁ ଯାଇ ପିଲାମାନେ ମାଙ୍କୁ କହିଲେ। ଖୁଡ଼ିର ଚିଠି ଆସିଛି ଡାକବାଲା ଦେଲା, ଏଥର ଖୁଡ଼ିର ମନ ଆନନ୍ଦ ହୋଇଲା। ନିଶ୍ଚୟ ପତ୍ର ଖଣ୍ଡିକ କକା ଦେଇଛନ୍ତି, ଚିଠି ପାଇ ଖୁଡ଼ି ମନେ ମନେ ହସୁଛନ୍ତି। ବୈଶାଳିନୀ କହେ ତୁମେ ଶୁଣ ଶଶୀ ରେଖା, ପ୍ରବାସୁଦେବର ଆମ ଦେଲେ ହାତ ଲେଖା। ସୁହାଗ କରିଣ କେତେ କଥା ଲେଖିଥିବ, ସଙ୍ଗତେ ଏଥର ବୁଦ୍ଧିମତୀ ନେଇଯିବ। ଶୁଣିଥିଲି ବିଦେଶରେ ଉଆସ ତୋଳିଛି, ବୁଦ୍ଧିମତୀକୁ ନେବାକୁ ମନ ବଳାଇଛି। ଓଠ ଚାପି ଦାନ୍ତ ଯାବି କହେ ମୌନାବତୀ, ଆଜିଠାରୁ ରାଜରାଣୀ ହେଲା ବୁଦ୍ଧିମତୀ। କାମକଳା କହେ ଡାକି ଛନ୍ଦା ତୁଲ ଶୁଣ, ପୋଡ଼ା ମୁହିଁର ଗରବ ହେଲା 2 ଗୁଣ। ଚିଠି ପରେ ବିଡ଼ା ବିଡ଼ା ଟଙ୍କା ସେ ଗଣିବ, ଚାଲିଲେ ମାଟିରେ ତାର ଗୋଡ଼ ନ ଲାଗିବ। ଛନ୍ଦା କହେ ରହ ପା ଆଖିରେ ଦେଖିବୁ, ସେତେବେଳେ ସତ ମିଛ ସମସ୍ତ ଜାଣିବୁ। ଯେବେଳେ ଅରକ୍ଷ ଗୃହେ ବାହୁଡ଼ି ଆସିବ, କୁନ୍ଦକରା ଗଜଦନ୍ତ ପଲଙ୍କ ଆଣିବ। ସମସ୍ତ ଟାହୁଲି କଥା ବୃନ୍ଦା ଶୁଣୁଥିଲା, ଭଲ ମନ୍ଦ ପଦେ ହେଲେ କିଛି ନ କହିଲା। ଯାମାନଙ୍କ ଟାହୁଲି ଶୁଣି ବୁଦ୍ଧିମତୀ, ସହିପାରେ ନାହିଁ ତାର ଫାଟିଯାଏ ତା ଛାତି। ତଳ ମୁହାଁ ହୋଇ ମେଣ୍ଢା ଶାଳରେ ପଳାଇଲା, ସ୍ୱାମୀଙ୍କ ଚିଟାଉ ବସି ପାଠ ସେ କରିଲା। ସନ୍ତୋଷୀ ଶରଣ ନେଇ ଚିଟାଉ ଲେଖୁଛି, ସନ୍ତୋଷୀଙ୍କୁ ମନେ ଧ୍ୟାଇ ଶୁଭ ମନ ଆସୁଛି। ବହୁଦିନୁ ଆସିଲି ମୁଁ ଗୃହ ତ୍ୟାଗ କରି, ଭଲ ମନ୍ଦ ନ ବୁଝିଲି ଅବଶ୍ୟ ତୋରି। ସ୍ୱପନେ ଜାଣିଲି ବହୁ ଦୁଃଖେ ରହିଅଛ, ସନ୍ତୋଷୀ ଦେବୀ କଲ୍ୟାଣେ ଜୀବନ ବଞ୍ଚିଛ। ସେ ପାଇଁ ଗୋଚନ୍ଦ୍ରାନନୀ ମୋତେ କ୍ଷମା ଦେବ, ପଛ କଥା ମନ ମଧ୍ୟରେ କେବେ ନ ଧରିବ। କର୍ମେ ଯାହା ଥିଲେ ତାହା ଅବଶ୍ୟ ଘଟିଲା, ସନ୍ତୋଷୀ ଦେବୀଙ୍କ ସ୍ୱପ୍ନେ ମୋ ଜ୍ଞାନ ଫେରିଲା। ମାୟାରେ ପଡ଼ି ମୁଁ ପ୍ରିୟା ବାୟପ୍ୟାୟ ହେଲି, ତୁମଙ୍କୁ ମନ ମଧ୍ୟରୁ ପାଶୋରି ମୁଁ ଦେଲି। ସର୍ବଦା ମୁଁ ତୁମ କଥା ମନରେ ଭାଳଇ, ବିରହ ବେଦନା ମୋତେ ବ୍ୟଥିତ କରଇ। ତୁମ ରୂପ ତୁମ କାନ୍ତେ ଆଖିରେ ନାଚଇ, ତୁମରି ସାନ୍ନିଧ୍ୟ ମନ ସଦା ଲୋଡ଼ୁଥାଇ। ଅଳପ ଦିନରେ ଆମ୍ଭେ ଗୃହକୁ ଫେରିବୁ, ତୁମକୁ ସାଥିରେ ଧରି ବାହୁଡ଼ି ଆସିବୁ। ସନ୍ତୋଷୀଙ୍କ ଆଶ୍ରୟ ନେଇ ତୁମେ ରହିଥିବ, ସନ୍ତୋଷୀ ଦେବୀ କଲ୍ୟାଣେ ଦୁଃଖ ଦୂର ହେବ। ବହୁ ବିପଦରୁ ମା ଉଦ୍ଧାର କରିଲେ, ଜୀବ ଗଲା ବେଳେ ମା ଜୀବନ ରଖିଲେ। ତୁମର ଦୁଃଖ କାହାଣୀ ସପନେ କହିଲେ, ଗୃହେ ଫେରି ଯିବା ପାଇଁ ଚେତାଇଣ ଦେଲେ। ଚିଠାଉ ଲେଖି ତୁମକୁ କଲି ଅବଗତ, ସନ୍ତୋଷୀଙ୍କୁ ମନେ ଧ୍ୟାଇ ଇତି କଲି ପତ୍ର।
बुद्धिमती बारंबार पत्र पाठ करे सन्तोषी देवीको मन मध्यरे सुमरे जय जय जननी गोदुरित हारिणी शुभप्रदा जगधात्री मङ्गलकारिणी আজি तो करुणा बळे पत्र प्राप्त हेली तोर अलौकिक शक्ति आज मु बुझिली शरण नेउछि मा तो पाद पद्मरे पति मो फेरि आसन्तु मन आनन्द मनरे कଳି कଳି स्महारिणी शैलेन्द्र तनया पुत्री कर रख तम करबा दया कଳି कळु स्महारिणी शैलेन्द्र तनया पुत्री एही पुत्री ठारे रख बारे कर दया ओम सन्तोषी देवी विद्महे तन्मे देवी प्रचोदयात् ओम भवानी रुद्राणी मागो सन्तोषी शशिधरा दुर्गा देवी त्रिनेत्री विद्युत् समप्रभा तेज भीषण त्रैलोक्यवासिनी विधुवदना शैलसुत सुत पुत्री सर्वाणी शारदा वरदा पापनाशिनी महिषामर्दिनी सुरसेविनी मा अपराजित शूलधारिणी द्रष्टङ्कराळी च धर्मधारिणी मागो भगवती विन्ध्यवासिनी गौरी त्वमेव भवती प्रसन्ना रिपुनाशिनी सशङ्कवदना मागो सन्तोषी सन्तोषदायिनी अभयदा देवी विघ्ननाशिनी दुर्गा दुर्गति हारिणी भवानी देवी देवनाशमुपकारिणी त्रिगुण वैष्णवी दुर्गा कालिका चण्डमुण्ड हन्त्री मागो चण्डिका इंदिरा कमला कनक वर्णा नमस्ते श्रीपदे पद्मलोचना नमस्ते श्रीपदे पद्मलोचना।